भजे व्रजैकनन्दनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनन्दनं सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकम् अनङ्गरङ्गसारगं नमामि सागरं भजे मनोजगर्वमोचनं विशालफाललोचनं विघातगोपशोभनं नमामि पद्मलोचनं करारविन्दभूधरं स्मितावलोकसुन्दरं महीन्द्रमानधारणं नमामि कृष्णतारणं नमामि कृष्णवारणं कदम्बसूनकुण्डलं सुचारुगण्डमण्डलं व्रजाङ्गनैकवल्लभं नमामि कृष्णदुर्लभं यशोदया समोदया सकोपया दयानिधिं युलूखले सुदोस्यहं नमामि नन्दनन्दनं नवीनगोपसागरी हृदं व्रजैकमोहनं नमामि कुञ्जमध्यगं प्रसूनबालशोभनं दृगन्तकान्तलिङ्गनं सहानबालसङ्गिनं दिशे दिशे नवं नवं नमामि नन्दसम्भवं गुणाकरं सुखाकरं सुकृपाकरं कृपावनं सदा सुखैकदायकं नमामि गोपनायकं समस्तदोषशोषणं समस्तलोकतोषणं समस्तदानमानसं नमामि कृष्णबालकं समस्तगोपनागरी निकामकामदायकं दृगन्तचारुसायकं नमामि वेणुनायकं भवो भवावतारकं भवाब्धिकर्णधारकं यशोमते किशोरकं नमामि दुग्धचोरकं विमुग्धदुग्धगोपिका मनोजदायकं हरिं नमामि जम्बुकानसे प्रवृद्धवह्निपायनं यदा तथा तथैव कृष्ण सर्वदा मया सदैव गीयतां तथा कृपा विधीयताम् इति श्रीकृष्णताण्डव स्तोत्रं सम्पूर्णम्।